हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे छोटे बड़े बहन भाइयों को ढेर सारा प्यार और बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। मैं आ गई हूँ एक और नए ब्लॉग के साथ। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मैंने शाम के दूध काढ़ण के टाइम सी की थी और ये छोटी सी क्लिप बना ली थी। तो ये है दूसरे दिन की सवेरे की क्लिप। ये 8, 8:15 बजे सी का टाइम होगा और बच्चे गए हैं, बच्चे चले गए हैं स्कूल में और वो चले गए हैं ऑफिस में। तो उनके जाने के बाद में बस मैंने गोबर गेरण का काम करा था और दूधिया आ गया था, दूध देने खातिर चली गई थी। तो ये फिर बारी काढ़ण लागी थी, इतने में आ गए थे नलके। तो आंगण में तो जल्दी सी बारी निकालनी ज़रूरी है, क्योंकि कुछ तो सवेरे 5 बजे तो बारिश सी हो रही थी। और ये सैनी उरे रख दूँ हूँ ना, हरी सैनी जो काट के ल्यावां, वा मैं आंगण में धर दिया करूँ, तो बूंदा तो है नी, या सारा आंगण में थोड़ी सी फैल रही थी। तो ये बस मैंने जल्दी सी सैनी इकट्ठी करके न और ये एक पॉलीथीन में घाल कर न रख दी है, क्योंकि मन्ने ड्राम ड्रूम धोण का काम करना है। तो बाहर तै तो बारी मैं बाद में काढूंगी, क्योंकि मौसम भी एकदम तै बादलवाई सी का हो रहा है, तो कदे नलके आंदी आंदी के नाम है बारिश आण लाग जाएगी, तो मोटर भीजण के ज़्यादा परेशानी हो जाएगी। और ये सवेरे है ना बूंद आई थी ना, 5 बजे मैं उठी थी, तो पानी की थोड़ी सी कमी थी, तो ये मैंने टैणा के नीचे बूंदा का पानी भर लिया था, तो आधा ड्राम के करीब हो रहा था। और इसमें थोड़ी सी माटी सी भी हो रही थी ड्राम में, तो ये मैं लाग गई थी ड्राम ने साफ करण की खातिर। नलके तो आए रहे हैं, साफ पानी में बिल्कुल भर जाएगा। और ऊपर तो है ना या कीकर सी है और कुछ टैणा का रेत सा आ जा है ना, तो ये बूंदा का पानी भरया तो यूं था कि भाई एक आधे दिन नलके नहीं आवे ना, तो लैटरिन लाटरिन में गेरण की दिक्कत ना होवे इस मारी। और फिर भैंस ने भी प्या देवां। बर्तन बर्तना का तो इसा साफ पानी नहीं आवे है, क्योंकि छात पक्की है, तो आगे तो टैणा पे धूल मिट्टी हो जाए है ना, तो उसते है ना ड्राम में थोड़ा सा पानी गिदड़ा गिदड़ा आ जाए है, तो उसते तो बर्तन मांजण ने जी करे नहीं। हाँ, बस लैटरिन में या के नाम है पानी भैंस ने प्याण का काम आ जावां। फिर आए गए नलके तो इसने रिता कन और धो धा कन मैंने पानी भर लिया था। और नलके तीसरे दिन आ जाए ना, जित तो पानी की कोई दिक्कत नहीं होवे है। ये मोटर चलाया पीछे बस 15 मिनट में ड्राम भर जा है और 15-20 मिनट में ऊपर की टंकी भर जा है। तो इब ये थोड़ी सी ज़्यादा नलके चाल गए होंगे ना, क्योंकि घणी मोटर लाग जा है तो पानी थोड़ा सा झटके मार मार कर चालण लाग जा है। तो ये बाल्टी बुल्टी सारी चीज़ भर ली। फिर साथ ही साथ मैंने बाथरूम में भी खिंडा दिया था, क्योंकि हम तो चप्पल निकाल के न बड़ जा हैं, लेकिन छोटा उस्ताद है ना, वो नहांदी आणी चप्पल भी और कपड़े भी उड़े गेर देगा, सब किमे आल्ला सिल्ला करके न धर दे हैं। तो उसमें है ना, जिस तरह चौमासा में है ना, अजीब सी बास हो जाए है बाथरूम में, तो ये फिर साफ करके बाहर ही मार दी थी मैंने। और ये एक एक्स्ट्रा काम और दे के चले गए थे, जो पहले धोती सीम राखी थी ना, वा हो रही थी मैली, तो वा उतार दी मैंने। उतार के तो वो चले गए थे और ये फिर साथ ही साथ दूसरी धोती लगा के भी चले गए थे कि इसका टाका मार दिए, क्योंकि ये पिलंग है ना, ये पिलंग बहुत बारीक भर राख्या है और धोण धाण की भी दिक्कत हो जाए है। और रेत मिट्टी के पाँ इस पे बैठा पीछे है ना, फिर यो बेकार हो गया ना, तो फिर वो हो जाएगा। और कीड़ी काड़िया का ऐसा काम है, बैठ के बालक रोटी भी खा लेंगे ना, तो कीड़ी बहुत ज़्यादा वो हो जाए, क्योंकि बेड के ऊपर कई बार खा ले हैं, तो बेड की दो दो तीन तीन बार चादर झड़का लिया हाँ, फिर भी कीड़िया का लारा नहीं वो हुआ है। और फिर लेटा हाँ जिद ज़्यादा दिक्कत हो जाए है, वो चुंडे ना जिद इन परेशानी हो जाए। 2 दिन तक के नाम है ये नीचे बैठ कर रोटी खाण लागे हैं, इनका खुद पे बीती है जिद जाकर न, नहीं तो कया बालक बुद्धि है, बस टीवी देखण के चाह में इनका ध्यान तो रहे जा टीवी में, और रोटी खांदी आणी बेड पे बैठ जाएंगे, खाट पे बैठ जाएंगे, और फिर आया बिना कीड़ी रहवे नहीं है, इन पे बैठा पीछे रोटी खा ले हैं तो। तो शाम ने तो इन्हें कट्टा बिछा कर न उसके ऊपर रोटी खुआ दिया करूँ हूँ। दिन में कर जाए ये थोड़ी सी गुस्ताखी, जिस दिन छुट्टी हो उस दिन। तो कमरा में तो अर बरामदा में तो बारी मन्ने नहीं काढ़ी थी, क्योंकि भाई यो एक्स्ट्रा काम जो दे के जा रहे थे वो करण लाग गई थी। इस पे धोती सीमण का काम भी ज़रूरी था और तागे की होगी थी मुश्किल, मोटला तागा मिल नहीं रहा था मन्ने। तो यो ये पतला तागा था ना, उस ते ही मन्ने धोती सीमण का काम करया, क्योंकि दुकान पे जाण की खातिर कोई बालक भी नहीं था और यो काम करणा घणा ज़रूरी था। तो इस नया फ़ोन में बेरा कोनी के दिक्कत है, मन्ने इसका ऐप का नहीं बेरा है। तो ये 2 मिनट की क्लिप बणे है बस, बाद में फिर अपना आप ही क्लिप बंद हो जाए है। तो ये कोई नया ऑप्शन है, किसी ने इसकी जानकारी होगी ना, उसने दिखाऊंगी, क्योंकि वीडियो के बारे में ज़्यादातर किसी ने जानकारी नहीं है। और ये नया फ़ोन मिल्या है ना, तो इस पे मन्ने भी ऐप आप का बारे में नहीं बेरा, मन्ने तो सीखणा ते बेरा लागेगा, जो कि मैं सिखाऊंगी वीडियो एडिट वगैरह करणा। तो ये सीख गई हूँ एक दो दिन तक, आप ए क्लिप कालप जोड़ ली हूँ, लेकिन यो इंग्लिश का सिस्टम कर राख्या है ना, इसमें कम समझ में आओ और कुछ घबराहट सी भी हो जाए कि कदे कोई गलती ना हो जाए और सारी मेहनत पर पाणी ना फिर जाए, क्योंकि या 2-2.25 साल की मेहनत है इस पे काम करती आणी यूट्यूब पे। और बस एक भी गलती होगी ना तो जिंदगी भर पछतावा नहीं होगा। तो या साड़ी सीमने के बाद में यो लग गया है हिसाब पिलंग, और एक पे जन चादर लगा राखी है। साड़ी तो उस पे भी चढ़ा राखी है, पिलंग पे भी, लेकिन वो है ना कल लीपण के बाद में छोटे छोटे खोरा पे धर दिया था ना, तो इब उसने उड़े जमा करे राखणा है। और यो थोड़ा सा भीतर घाल दूँ कमरा में दिन में तो, और शाम ने सोण के टाइम पर बाहर ने ले आवां। हाँ, तो यो काम होणे के बाद में बारी बूरी मैंने निकाल ली थी। इब आ गई थी मैं कपड़े की तह करण खातर। सुबेरे 5 बजे जुकर ही मैं उठी ना, तो हल्की हल्की बारिश आण लाग रही थी। तो ये थोड़े से कपड़े सील भी गए थे, तो इन नू भी देख रही थी तह करूँ या ना करूँ, लेकिन बाहर ने भी सुखाण का ही कोई वो नहीं है, क्योंकि भी हल्की हल्की बारिश आ रही है। तो सोचा कि ये इधर उधर गेरने तो हटके फिर मैले हो जाएंगे, जिसे भी हैं जो ज़्यादा गिल्ले हैं उनने तो अपने हैंगर हैंगर पर टांग दूंगी, और जो सूख रहे हैं उनने अलमारी में रख दूंगी। और या भीतर क्लिप बना रखी है, भीतर थोड़ी सी कम साफ आवे है, क्योंकि आगे बरामदा हो गया और मैंने बल्ब बल्ब चास नहीं रखे हैं, बल्ब का भी इतना चांदना नहीं है, छोटी जो सी फलसी है वो लगा रखी है। तो या क्लिप तो थोड़ी सी कमी चांदना में बन रही है, तो यो काम करना भी भीतर का ज़रूरी था और एक आधी क्लिप बनानी भी ज़रूरी थी। तो बस ये काम होने के बाद में, और या क्लिप बाद में लगानी थी या पहले लगाण लागी, तो चादर चूदर सेट करण लागी, क्योंकि इस पर कीड़ी चढ़ जाए ना, तो इन्नू देखनी पड़े है कि भाई कदे कोई कीड़ी काड़ी ना हो, और इनने एक बारी हट के सेट करके ना, और फिर इस पर कपड़े कापड़े रख दूँगी, जिस तरिया के हल्की चादर चूदर हैं, ये तह करके न इसको ऊपर रख दूँगी। और कामळ मैंने दूसरी खाट जो दूसरे कमरे में बिछा रखी है, सोण ओढ़ण की खातिर जो कामळ है ना, उनने मैं परले कमरे में धरी आऊँगी। तो ये बस आधे कपड़े की तह तो मैंने परले बेड पे बैठ के करी थी, फिर फ़ोन की क्लिप बननी बंद हो गई थी, तो दोबारा फिर मैंने चला कर न और ये आगे करी थी। और ये मैं रोटी खाण की खातिर बैठी हूँ। रात की करेले की सब्जी है और ये मैंने मेरी दो रोटी बना ली है। दूध दाध के सेती भी न खा लूँगी। और बारिश फिर आनी शुरू हो गई है। ये बस आध पौन घंटे तो डटी थी और फिर ही बाद हल्की हल्की बारिश आनी शुरू होगी। तो